में सखी बहिन सर हाँ। बहुत मजाक कह रहल ये। पवन वीर। ए हो बाबा। हाँ, बोले। एकर मुंह किया फुलल छौ? एकर मुंह किया फूलल छै? तू नहीं जाने छै, पवन वीर हनुमान छियै। ए हो, एकर मुंह मुंह में अथी लगेला सिंदूर। देख, जय दिन की माँ सीता श्रृंगार करे रहे। हे यो बाबा। हाँ। हनुमान जी के नंगरी कतऽ गेलै? नंगड़ी आरू जेल गेले लंका में। पवन वीर, देखा पवन वीर। हे यो बाबा। हाँ, बोलो। लंका में जाए के लगबे गेलै तऽ नंगरी ओतऽ रहि गेलै। ओतय रह गेले। हे हो पवन वीर, चला चला, ये चौखटिया इनार में नहीं रहना चाहिए। ए हो बाबा। ई सखी बहिन सब बहुत मजाक कर रहल छै। ए हो बाबा। आहो मामा भाग में। ए हो। हे, हे। हाँ, बोलो। देखा, हमरा आरके नहीं रहल छै। कतऽ एलियै तू जाने छौ? बाबा। कते? हाँ। कते? हे एलियै? सखी बहिन। हाँ बाबा। तोरा यार के दिन दूरबीन भए गेल छौ। एहि चौखटिया इनार में हमरा रहै के मोन नहीं करैया। से कोन चीज भेलै हो? ए हो पवन वीर, ए हो पवन वीर, ई सखी बहिन अगर जब कहै छै तऽ एकरा बता दे छियै। देखा सखी बहिन। हाँ बाबा। हे पानि के पानि भरनी, हमें जे कबाऊ बात मानबा न? जरूर मानबै हो। पीछा न हटबो? नहीं। हे पानि के पानि भरनी, हाँ। आए रास्ता से एक दुर्बल मुसाफिर आबि रहल ये। कंचन कया तोड़ के कोढ़िया निर्माण कए लेलक ये। बाबा, तोरा कोरिया छौ? ए, हे पानि के पानि भरनी, हाँ। ऊ कोढ़िया ये रास्ता से आबि रहल ये। पूर्वा बहैया तऽ पश्चिम गंध करैया और पछिया बहैया तऽ पूरब गंध करैया। ओकरा सिरा मट्ठा को ने बुलैया। तऽ हमरा आरके कोन चीज करबै? हे पानि के पानि भरनी बहिन, आय चौखटिया इनार में पानि पियै ले आबि रहल ये। ओकरा पानि पियै ले नहीं दिहौ। बाबा हो, ए संसार में, दुनिया में कबीर दास की कहलकै जानै छौ? की कहलकै? कहलकै कि भूखल के अन्न दियौ और पियासल के जल दियौ। हे सखी बहिन, हाँ। अगर जब तू ओहि कोढ़िया के पानि पिया देब तो तोरा दुनू बहिन के कोढ़िया भए जेतौ। बाबा, एहन गप किया कहै छौ? अगर तू जल पियब, कोढ़िया बीमारी बहुत लसेंग है। तऽ नहि पियबै। ना, ओकरा पानि पियल नहीं देने छै। ठीके छै। देखो, अगर उ कोढ़िया चौखटिया इनार ये तऽ पानि पियै ले, ई उघैन के डोर से मारि के ये चौखटिया इनार से भगा दियौ। ओकरा जल पियै ले नहि दियौ। ठीके छै। ए हो पवन वीर, चला चला, आइ चौखटिया इनार में चुगली लगाय देलियै। ओहि कोढ़िया के जल पियैले ये चौखटिया इनार नहीं देतै। आहो चुगली त हो लगैली। ए हो पवन वीर, लगैली चौखटिया। जल्दी से जल भर ले बहन जी, नहीं तो कोढ़िया आबि जेतो। ठीके छै भर। आबि गेलो बाल्टी में पानि। आ हे याजुदी न भरबै दुलरी हमने गे जलवार केलोनमा हरे झुमारा। आजू होती ना, आजू होती ना भरबै इनार मेरे केलोनमा हरे झुमारा। आजू दिन भरबै हम सागरी सजलवा रखलनमा अरे झुमारा। आजू दिन भरबै हम सागरी सजलवा रखलनमा अरे झुमारा। भरी रे लेबै, भरी रे लेबै पोखिया इनार से खेलनमा अरे झुमारा। हरी रे लेबै आजू एके दिन रे खेलनमा अरे झुमारा। एक बेर गिराबी आई दुलरी हमने उधरिया रे केलोनमा हरे झुमारा। एका बेर गिराबी आई बहना सागरी सजलवा रे खेलनमा अरे झुमारा। आहो ये काबर गिराबी आई दुलरी आजू दिन इनार रे खेलोनमा हरे झुमारा। एक बेर हम गिराबी आई भैया सागरी सजलवा रे खेलनमा अरे झुमारा। हो आजू हो दीना, आजू हो दीना गिराबी आई हम इनार रे खेलोनमा हरे झुमारा। आजूर भरबई इजू इनार में खेलनवा अरे झुमारा। आजू हो दीना इनार रे खेलोनमा हरे झुमारा। आजूर भरबई गगरी में जाल रे खेलनवा अरे झुमारा। आए ए गे कोइली कोइली। हाँ गुरुबा। कोइली गे कोइली चले चले कोइली चौघटिया इनार पर। कोइली सखी बहिन सब जल भरैये, जरूर छै कि अर्जी विनती करवे सखी बहिन सबसे। कोइली हाँ गुरु बाबा। एक एक चुरू जल पिला देते आत्मा जुड़ा लेबे। कोइली कोइली आगे चल चले आए। आए आगे चल चले चल गे कोइली। पाकिया गेई नाराज जाई बई जइबे कोइली तो बाटिया गेई इनार में गेली। चल छपिए कोहली गे दो पारा के हे गे धा पाहो। झूमिए जे जलिए जे कोइली पकिया गई नारग झूमलो झूम गेलिए तो घाटिया गेली ना जगेली। जुमिए में चली आई न बाबू सा चौगाटी जाई ना रहो जुमालो जुमलो बाबू हो आता जुमी ये मगलिए हो बाबू सब चौगाटी ना राना हो जी आता जुमी ये मगलिए हो बाबू ये हो चौगाटी आई ना राना हो ए! कोइली कोइली हाँ ध्रुव बाबा गे कोइली ए गे या चौघटिया इनार छिए कोइली बुझ पड़ैये कि सखी बहिन सब जल भरैये कोइली कोइली सखी बहिन सब से जल के जल मांगबे कोइली जरूर छै कि ये दुर्बल भैया के जल पी लेते कोइली कोइली गे हाँ ध्रुव बाबा सखी बहिन सबसे कॉल जोड़ के विनती करबे कोइली जरूर छै कि एक चुरू जल पी लेते कोइली हाय ए आते गोरा गे के बहिना सब गोरा गे तो ओटा। एक लगियो के पनबारानी। एक करियो के झुकी के पर गे परना। ए हाँ सखी बहिन सब एगो ने जा बाप रे बाप बहुत गेम तोरे छ। ए कहै छै एगो ने जा ले बहुत कम कहै छ शरीर तोहर। बहिन सब ए के पैन भरनी बहिन सब ये दुर्बल भैया के एक चुरू जल पिला दे ये दुर्बल भैया के आत्मा जुड़ा जेते बहिन सब पहले एगो ने जाने हे हो दुर्बल बाबू। हाँ पैन के पैन भरनी बहे बाप रे भबकै छै लोग सबके गमक लागलै उठि उठि भागलै देखलकै कोढ़िया अयलै। ए हो बाबू बाप रे ए भरल जुआ जवानी शरीर में। कोन बीमारी भगवान दे दिलको बाबू। बहिन सबके आगे किया बोली बोलले बहिनिया आ बोली आगे तू बोली आगे बोलले। बोलल बहिना गे दूरा बाल भैया के जब जाऊं तोहरो जैसा ऋण से हो दूरबा। कंतने हो मारई हो चालने। बाबू यही मारई हो चाल। मारई चाल आजू ओ दीना दीना हे बहिन सा हे तोरा के जे बहिन बहिन हे ओने जा करो ने अने ते देखो सबके मफलर मुंह में बांधल छै। पन भरनी बहिन गे ई दुर्बल भैया मर जेतो ये चौघटी।